भाई बिहान से लाइन में लागल लागल साला ओटीपी नहीं खे अच्छा। ने रेंगना कमाई घरे परेशान कर ले कि हम जॉब बनाएम तो गोइसे पर खाना बनाए चिपरी अरे देवा साला ई गैस के आफत इतना बढ़ गेल बन चिपरी साला की भाग के करबै छो गैस एकर में चिपरिए ना किन ली। बड़ा ढेर दिन पर हमार दिन लौटल बा। तू काम ले गोरा ले गोइठी चल के हिया गोहरा में ले लिया जाता है लिट्टी उटी लागे गैस तो मिलत बा ना अब ही बड़ा रेट से मिलेला। ए चाचा ए चिपरी का रेट बा गोहरा का रेट बा हो साफ आने रे बड़का लिखल बा पढ़ ले ओको तो पढ़ लो ना चाचा मुंह से बताओ कौन का रेट बा। 265 रुपया पीस बा 20 रुपया जोड़ा बा अच्छा। 262 रुपया किलो बा। ये लकड़िया अगर जरूरत होखे तो 150 रुपया बोझा दे दे। लकड़िया हाँ। ए चाचा एगो काम करो पैसा तो कम बा 50 रुपया के एक पीस गोहरे में से दे दो चल लिट्टी तो लागी ला एक पीस गोहरे में से दो चलो बड़ी आसान कइला तू ठीक बा। ओ भाई कितना दिन पहले हई रोड पर फेंकल फरत रहल त केहू ना पूछत रहल आज तू एकरा के छान के बेचत रह वो बोर्ड लगा के अच्छा। का भाव के देता रह काहे मलुआ के बोलता तू समझा कोनो कोनो दिक्कत बा का? दिक्कत के बात करता रह कि गैस के चक्कर में बिहाने से तोकर फेंक देले बा। चिपरी बा 262 रुपया किलो और गोहरा बा 265 रुपया पीस ले के बा लो ना तो आगे बढ़ो। भैंस के गोबर के इतना महंगाई चढ़ गई गोबर ई गोबर ना हो ई हो गेल बा सोना तार लोग के दिन गइल आई लो हमनी के दिन तारा लोग के दिन आ गई ई गोबर अब सोना के भाव में बेचाए लागल। हां दो अब महंगा बा तो का करल जाई यानी पैसों के डर बा ओने घरे गइला पर मेहरारू के लातों के डर बा दो कम से कम 2-4 किलो। ये सब क्या देखना पड़ रहा है। अच्छा है मैं अंधा हूँ। ले गोहरा गईठी उठला वाला भाई तनी रुकबा। हाँ भैया गोहरा लगा के बाकी चिपरी ए भाई 4 किलो चिपरी में से दादा 2 गो गोइठा दे दा। अच्छा गोईठा काटबा ना हमरा ला गोइठा काटता नहीं क्या बाबूजी एकरा लगे तो गोईठा काट होइले नहीं खे। अच्छा। हर काम में आधार कार्ड लगता है एक नहीं गोइठा कार्ड होइले ही नहीं खे ना गोइठा कार्ड नहीं क्या प्रधान जी भेजनी है। प्रधान जी भेजनी है गोईठा काट नहीं खे ना तो जा प्रधान जी से कह दिए पहले गोईठा काट बनवा के लेके अइहन तब गोहरा लेके। तू समझा। गोइठा कार्ड कहाँ बनेला? चिपरी.com पर गूगल पर जाके सर्च मार ली। हाँ ठीक बा क्या तनी हम गोइठा कार्ड बनवा के आएम तो लेके जाएम गोइठा। ए बाबू संदीप ठेला पर चिपरी ये गोईठा बेचता चलो इस सिलेंडर बदल के आ कुछ 4-5 गो मंगले आ जा ठीक है चलो लेके आओ। हाय पकड़ो अगले बार आइए तो आधार कार्ड लेके आइए किलो गोहरा भाई हम एगो बात कहे चाहते हैं। का कहे चाहत ई बनी नु अच्छा। कि हमर सिलेंडरवा ले लो आ गोहरा से बदल दो तू चालू भइल बड़ा ना है सोना हो। अच्छा। ए 2-4 गोहरा ना तो सगला सिलेंडरवा ले लो बात तो सही है। सिलेंडर के बार कोनो भाव नहीं के बार तारा गोहरा में या सिलेंडर में ढेर कम दर बा है सोना बा कुछ नहीं के हटावा अपन लेके जा। हो भाई 2 गो ना 2 गोहरा तो एको को ना मिली 3000 के बटालो खाली बा मर दे 3 रुपया ओकर कोनो दामे नहीं के गोहरा जानता रही देख ले दामो पड़ल कितना में बेचता। ए बाबू तो घरे तो पैसा होइले नहीं के का कइल जा आई चिपरी आ गोइठवा लेवे खातिर नु गोइठा काट लागता गोइठा काट बा ना तो देते ना आफत हो गइलो तारा गोहरा कार्ड बनता तब मिलता गोहरा बड़ी आफत हो गइलो गोइठा काट जान तारा कहां बनेला। हां चिपरी.com पर गूगल पर जाकर सर्च मार लियो अपना मुखिया से को आके बनवा के लेके आइयो तब जा बाबू चल उपास ही मारत पड़े चल चिवरा और दही 3 के मारा जा चल ले चल ओ दही ले लो दही ओ दही ले लो चिवरा ले लो ओ चिवरा ले लो बाबूजी हां रेट तो उनको कम नहीं करे के ये कमाई के मौका बा हम काहे कम करें रेट काहे कम होई तो अब का अच्छा। गैस सिलेंडर नगदे मिलते नहीं खेलो के खैला बिना गार फफीरा भइल बा अब दही चूरा हवा रेडीमेड चट देखिनी लो पट देखाई ले
अरे दही वाला, अरे बाप हो बाप, अरे खैला बिना हमारा परान निकल तो रहो, परान जियावे खातिर आगे लगे। 4 दिन से घरे खाना नहीं खे बनो, गोश जानते बड़ो नहीं खे मिलत। अब तनी भाई ये तनी सब क्या देखना पड़ रहा है। अरे देख लो 500 रुपया किलो बा, 1 रुपया कम होई नहीं। बात तो सही है। 500 तू 1000 सिलेंडर के दाम में देबो दहिया नु, तब हम कीन के खाए, बाकी मरे तो ना। अरे बाप हो बाप, अरे बाप रे बाप, अरे तो ही लियल बड़ा हो भैया। अरे हमार भैया लोग हो दादा हो दादा, काहे इतना हबड़ाइल बा? अरे हबड़ाइल बानी हम, हमार लइका खइला बिना फफीरा पड़ गइल बाड़े सो, अभी हबड़ाइल का फिर में पड़ल बाड़ो। का लियल बड़ो? दही चूड़ा? दही या चिवड़ा रेडीमेड खाना लेके आइल बानी। अच्छा रेडीमेड लियल बड़ो, तो काल तू एगो गोहरा बेचत रहुआ हो। इतना हमर भैंसिया डेली डेली होगतिया। अरे गोहरो बनावे में तनी टाइम लागेला, सुखावे में। हाँ हाँ लागेला लागेला। अब गोहरा खत्म, जितना रहला उतना बेच दनी। हम हाँ। एतनो करतनी तार लो खाती, हाँ तो उन्हें बहुत बा। अच्छा माने हमनी के जियावे के व्यवस्था रखले बड़ो। हाँ। अरे हमार चाचा, अरे हमार भैया, तब एगो काम कर लूं, तौल दलूगी तो एक गैस सिलेंडर कर पे किलो बा। 500 रुपया किलो बा। बड़ा महंगा लेकिन बा हो। सस्ता बा अभी। अभी 1000 में सिलेंडर मिलत रहलो, अभी 1000 रुपया किलो दही के चाहिए। हाँ हाँ। अच्छा तो मुँह से नानू, मुँह से नानू तौल दो भैया, तनी तौल देबो, तौल दो बाबूजी, तौलो इनकरो खाती 1 किलो दही। हाँ तौल दो। आ सिलेंडर में बदला ना जाए। फिर फालतू बात बतिया। ना ए भैया, काहे खिसिया तर? तौलो चिवड़ा तौलो। काहे खिसिया तर? ए चाचा तौल।